तर बहुत से दनेर माई, जना शाळेप वेतो, जना आयेतो, रातोन रात निकळ जाऊ, परभातीर शाळा र। तो मारा भी 10च मिनिटे चान्स र ओस टाइम, कारण की वेळे अभावी बोलणं लागच। सज्जनो, आज हमेन अड्डनेती आंग मालम र, बाबूसिंग भिया सामुतीच फोन आये, विलास भाऊ कर, हमार काई फोन नंबर वेतोच कोनी। तो धन्य मानो तो आजेर वेळेन केंद्रीय वक्ता बोले सरीको काई विषय छेनी। ये एनोर कर्म आछे छ करन, एनोर पुण्यतिथी। हा। आणि पुण्यतिथी मनायेन ओन संतान भी खूब आछी लागच। वा। आजेर संतानेर विचार करे सरीक वात छ बाबू। एक कलीर माई बहुत से देखे हम। भक्कम से विचारेक लोक छ, भक्कम से याडी बापेर सेवा कररे छ, पण सेवा सेवार माई फरक पडरो छ। वेळे अभावी बोले छ। हा। कबीरा, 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 जब हम पैदा हुए, हाँ, हमरे जगह से, वाह। हाँ, ऐसी करनी कर चलो, जग रोए रे हम हंसे। हाँ, जब तक है जिंदगी, फुर्सत ना मिले रे काम से, ऐसा समय निकालो, प्रेम करो रे भगवान से। अब लहरों से डर के नौका पार नहीं हो सकती, ये मेहनत करने वालों की कभी हार नहीं हो सकती। जगद्गुरु सेवालाल महाराज की, आज संत भानुदास महाराज की, बोल जगत जननी जगदम्बा माता की। घडी भर ला रे हरी नामना रे, घडी भर ला हरी नाम, ए घडी भर ला हरी नामना रे, घडी भर ला हरी नाम। वाह, वाह। देना। कोनी काई? हा। केदिने? भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन। कोनी काई? ए न जाना चिठ्ठी ना संदेश न जाने वो। वाह। कारण? अरे, बंद कोण रे? Hello, hello. हा। तो असो देश वसे ठिकाणे बापड़ेन जाणो छ। हाव। हमारो भिया चले गो रे। हा। खरे काई? बहुत से कर्म आछे किदो कारण 15वी पुण्यतिथी साजरी होच। खरे काई? हा। और सारू तमार हिच्चू पिढीन मन एकच केर छ बाबू, फक्त दी शब्द माई भाना भाना रोळी मारू छू। हा। अरे कार्यक्रम में। हा, आज नामेती मारू छू, आज कारण के बाबू, मारी एवढी झिलकरी आहे, सोबतेर आहे कोनी। हा। आजच जाडेर ऑपरेशन किदो होतो रामभाऊ राठोड, तम देखे भी हो। हा। तो असे संगीता भी नवीन जोड छे। तो ठीक छे प्रभु भाणाबा। आ तम भी देख रे तो, तम हात पर येर माई। पूरे एर माई भगवान नाम लावा दो, तकर हमें दी शब्द राळे माळा। ए तुझी रे प्रभु तारे रे। प्रभु प्रार्थना करो। अरे चालू विषय कार्यक्रम सुरुवात करेर छा। तो करण केले। हा, जना जीव तेराचा याडी बा, ए सेवारी तेराचा। ओ महाराजा तारे याडी बा, ए भारी याडा। ओ मिठो बोल रे मारोया, भज भज ताई। भजन कच बाबू, जना जीव तेरे रे याडी बाप। सेवारी करले सा। मर जावछ रे याडी बाप, भारी हार जावछ। काई मांगेनी तमार कंती चांदी सोना गोती, मिठो बोल रे मारो बाप, बादेम पछताईस। पछ पछतावछ मन क्या करा? अरे जना जित्ते रच जना जना खातू आच 50 माई माई भेना। आणि नंतर बादेर माई तू कवडा बी काही लाय बाबू, तो काही खाई। आ मार डोकरा 85 वर्ष उंच चौघ डोकरा। बा, अजून बाटी खायला बोलावचू। तो डोकरा कच बेटा, ज्यारेर बाटी चबायनी। घौर बाट खरा तोच तो घौर पोळी थोडसे गाळ ताळे मेल द कच। वसी अवस्थार माई खरा काही फायदो छेनी रे। जना बोले चाले वाळो छ, काम करे वाळो रच, जना याडी बाप काम करू करच। आवेर संतानेर विचार करू छू। तो जना भिया करच कच मार बाप। ये फरू करत तांडेर माई। कोनी, कोनी? अरे शिक जा, बापेर हातेर माई शिक जा। अन पछ पछताय तम की मार बाप काही कर्तबगारी करतो तो। हमार विलास भियान मालम छ की बा कर्तबगारी काई छ, काई कमाताणी चलेगो। अन वर आज जागृत छ, शब्देन माई जागृत छ करन वन जगारे छ। तो विचार कर श्री कुमार, जना जीव तेरा। याडी बाप, अरे तो नानक्याती मोटो बणावछ। आंगळी पकडतानी शाळेम ले जावछ। आणि आपण बी ऊच करो, आज बी आपणे बाल बच्चा सारू। छोरा शाळेम जर न जातो विय, तो आपण भारत बेटो रे, आणि वर काहीतरी दी शब्द वो मास्तरेर हातेर बोध शिके दो। नी तो काही छेनी। पेलो गुरु याडी बाप। हा? शाळेमाई शिकायेवाळो वेगळो बाद। हा? अरे वो पर लक्ष रखाडो, जतेलक तम पाल्य पर लक्ष रखाडो, ची चार संतान आची घडायो। वोरकन आचे विचार आचार ठेवंदन करियो। तो असे ये हमार भिया श्री विलास भाऊ श्री काय दोई भाई श्री पुण्यवान लोक। कोनी? तो करन केर छ बाबो, जतेलगु जीव तेरा छ वतेलगु आपण बी याडी बापेर सेवा घडा। अरे बापू, वोर ऊपर देवच छेनी, सारे केरे छ, पुराण केरे छ की याडी बापे भगवान छ। ए पुराण केरे छ। कोनी काही? तो करन संतान फक्त आची चावछ। नी तो जीवनेर माई काही खरंच छेनी छ। तो करन भजन तो काही 18 कोनी। हा, कर प्रेम कमाई रे। भजन कच बाबो, करो प्रेम कमाई रे। प्रेम वस जेरे नाही रे। प्रेम मा छ रे भगवान। बोले पोया सुदामा। ठीक छ। हमारो देवीदास महाराज चव्हाण आणि हमारे तांडेरो कारभारी, उनोर दोई सामुती 11-11 रुपयार बक्षीस आय, चिल्लर छेनी पण कारभारी हमार कना। तो हमारो भाई प्रभु राठोड विसवी आतेरो, एर सामुती सुद्धा 21 रुपया सप्रेम भेट आय, धन्यवाद। हा, हमारो राजू गुरुजी, एरो सामुती 11 रुपया सप्रेम भेट आय छ आणि प्रेम चव्हाण ओर सामुती सुद्धा 11 रुपया सप्रेम भेट आय छ। करन भजन कर प्रेम कमाई रे। मीठे दाग। कई दनेर बोते पोया सुदामा भगवाने सारू लेगो। आवडेती प्रभु खावच का की प्रेमेर माई। के दिनो हमार महाराज की बा ई दोरी जास्त प्रेमेर की जत ई दोरी खिचताणी आवगे वते लोक मनक्या पोहोच जावच। तमारो आपणो मीठो प्रेम छ। अरे प्रेमच दिने ओर सारू एठे आते लोगो आपण पोहोच गे। तो करन आज केर याडी बाप भिया तार घरेर छ रे द्वार। जते लागू जीव तेराच, कुण कराच विचार? कुण कराच विचार? दीपकेरे आंगी छेनी भिया। वा, वा। छेनी साधु तो भा। वा। हो। तो करन केतने दीपकाच्या अंगी नाही रे दुजा भाव, चोर आणि सारखाची। चालच करन केतने भाव। अशी कलम लगा रे वनमाळी, बोला वनमाळी। कलम आछी लगा कलम। आछी लगाओ कलम। कलम कोण लगायो? कलम लगायो भीमनायका। कलम लगागो, दी लाल मेलगो, देखे सारू। आज दी लाल मेलगो करतानी सेवा चालरी छ। चालरी छ। नहीं तो बहुत से देखे बाबू। 15 पुण्यतिथि हमार महाराज के जो 15वी पुण्यतिथि मनाणो खूबच कठीण छ। 13 दन वेगे की भुलागो। होय। तो येनच कच। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, त्याचा हरिख वाटे देवा. हा, शांताबाई चव्हाण, कांताबाई चव्हाण। हा, हमार मंजूबाई चव्हाण दोई सामुती 21 रुपया दान आवच। तो करन कलम लगाओ। कलम लगाए, कलम लगाए नाईक साहेबरो। हा फुलसिंग याडी हुनकी। देखलो जुनो नाम। हा? नामेम दम छ। कोनी काई? हा। देखलो नामेर माई ताकद। ताकद। हुनकी याडी के म्हणजे आज हासिल लग जाता। अबेर नाम दर किस्तो? बापू। कोनी? हा। तो करन केर छ बाबो। टाइम एक कर मार रे। हा। तो करन केर नहीं। हा। कलम आसी लगाए। चोरो सुगंध हळी हळी चालरो छ। तो केदिने, संत केदिने एक जागा, हा, आपुली हित। आपुली हित। धन्य माता पिता धरती। धन्य माता पिता धरती। आपुली हित। आपुलिया हिता जोसे जागता, धन्य माता पिता तयाचिया। तो धन्यच केणो नी ना। आज आपण म्हणूनच गुणवान गायवाळ छा, बाकी काई बोलेवाळ छा, बोले सरीको काई छेनी। जुने काळे माईती लोक आये व्हेच। बहुत कठीण अवस्था माईती आपणो समाज आये छ। विचार करे सरीक वात छ, होय कारी बाहेर आपण हे लोक छ जुने डोकरी डोकरा। मार डोकरा वात कच रे बेटा, खूप कठीण कठीण अवस्था माईती आये छ, करन भजन कच भाऊ। हा, समाज। बस टाइम वेगो तो। बाबेरी। जय सेवालाल, जय भानुदास।